इतना तेज जड़ात बा, देखा कितना तेज हवा बहत बा। जैसे इतना तेज अगर गर्मी में बहत होते न हवा तो कितना अच्छा लगता। लेकिन देखा ठंडी में कितना तेज हवा बहत बा। हम अपन ही बैठी है ही का करी। हमरे जुकाम बुखार भा बाटे, हम कहे चलता ही थोड़ के हवा खाए ले ना, तो के जान हवा खाए ले तो नीक हो जाई। एक ताई आई के बैठी यही जुकाम बुखार भावा, लेकिन हवा खाए आई यही नीक हो के ताई। सब कहत है ना कि जब बुखार उखार हो जाए ना तो वहीं अमरूद खाए के चाहिए और चावल कढ़ी खाए के चाहिए। ढेर भैया बताए रहे हैं, एक मेरे संदीप भैया हैं उन्होंने बताए रहे। हमका कहन कि जब तोहरे जुकाम बुखार हो गया, अब खांसी आवत बा ना, तो बासी माठा पिया और अमरूद खा तो तू नीक हो जाबू। तो हम कहे ठीक बा भैया। तो हम फिर सोचे कि जब इतना चीज़ खाता ही यही तो चली हवा ले ले तनी के छता पर बैठ के और नीक हो जाबे। जब जुकाम बुखार ठंडी में और खांसी आवत बात हो सकत है कि जान हम हवा खाई ले, बहुत तेज यहाँ चलत बा हवा, नीक हो जाई। काहे के सब बतावत हैं माठा पीला, मुरई खाइला, बहुत जने दवाई बताएं। हमरे लगे तो बहुत नीक दवाई बा, लेकिन अब का बताई, बतावत की शर्म लागत बा। कैसे बताई, पूछा बताई, पूछत बताई। अंड बंड करीवा झंड पीस के पीला खांसी बंद। आप सब अगर हुए खांसी जुकाम एक जरूर पी ले तो से खांसी बंद हो जाए। हमार तो देखा था हवा चलत बा यही बंद हो जाए, हवा खाए ले बंद हो जाए, माठा लाई यही पी ले, यह कुल दवाई होत है खांसी के। आज के पतोहन तो समझता ये हाथ गया पानी न दी हैं। काहे कि जौन जमाना चला बा कैसे होए, ठंडी बहुत तेज भी देखा या हवा खाई आई यही नीक हो तही बुखार भवा खांसी आ तोरो से अगर होए ना तो तू से ऐसे किहा जकरे खांसी आवत होए दवाई बढ़िया बा। बासी माठा मुरई नोट करा, कलम लाई के बैठा नोट करा। बासी माठा, मूली, चावल, ठंडा पानी पिया फ्रिज के, समझा। सुबेरे सुबेरे ठंडा पानी से नहा। अब ओकरी बाद देखा, ओकरी बाद हवा खा, जैसे हवा खाता ही हम हवा खा, हवा में बैठ के एक सब करबू तहार एकदम खांसी छोड़ के भाग जाए। जितना करा उतना रस पियत और फायदा करे। गन्ना चूहा बढ़िया बैठ के सवेरे का पहाड़ देखा सब तहार चला जाए। आप लोग हमें कमेंट में बताइए कि हमार दवाई आप लोग को अच्छा लगा कि ना है। हमार दवाई आप सबको कैसे लाग, जौन दवाई बताई एका बताई खांसी के टाइम, और जब फिर कौनो जुकाम होए खांसी होए ती दवाई खाया। अब अगर तोरे से बुखार होए ना तो सवेरे उठ के फ्रिज के पानी से नहाया, बुखार छोड़ के खुद ही भाग जाए। और का अगर आँख होक पिरात रहे तो मरचा लगाई ले जाया। मरचा हमका बहुत जनी बताई हैं कि एक सब करे से नीक हो जाते हैं। हम कहे सबके बताई दी। हमरे तना मनई हैं, यूट्यूब फैमिली हैं, हमरे तना भैया बहनी यही सबसे बताई दे, सबके नीक हो जाए जवन जवन मर्ज होए। तो ये कुल कमारी हम कहे लावा थोड़ा अब बतावे के जुगाड़ कैले है सबके। देखा था बिल्ली गई कूद जाती वे हमरे ऊपर आई, हमका बिलरिया जानती वे काम मनाई यही जवन तेजी से कूदी पड़ी ने हमरे ऊपर। हम तो डराई गए कि के हमारे ऊपर फाट पड़त बा। और बतावे केथक फूल है, कमेंट में बताओ जाए केथक फूल है आई। ये फूल बताया केथक फूल है कमेंट में, तोरे से बताया केथक फूल है तो हम बताओ। अगर न बताई पावत जाए तो हमका बता पूछे फिर तो बताओ, हम अगली बार वीडियो बनाओ
अगली बार वीडियो बनाओ तो उसमें हम लिख के देव केथक फूल है, देख ला लंबा लंबा बा, लंबा लंबा देख ला लंबा लंबा फूल बा, कौने चीज के कामे आए, के करे चढ़े ही, के का चढ़ा थे फूल। आप लोग बताइए तो हम बताओ केथक फूल है। हम ऐसे न बताओ, तुझसे बहुत चतुर है, तू सोचा था सब कुछ हम ही बताई दी ना, हम ना बताओ, तू से कुछ बतावा। जब कुछ तू बताऊबा कुछ हम बताओ तब प्रथम बात बने, ऐसा न बने। ठीक है, एक फूल हमारे बताया केथक फूल है, ये फूल हम एक ताई सबको दिखावत है, निहुराई निहुराई या देखा या हिलाई हिलाई दिखावत है। जरूर से जरूर बताइए, भूलिए ना क्यों। अगली बार हम वीडियो बनाए बताओ कि ही फूल है। तब तक के लिए धन्यवाद। मालती पंडित का चैनल मालती पंडित कॉमेडी पे आप लोग ज़रा सपोर्ट करना, क्योंकि मैं बहुत पीछे हूँ। धन्यवाद।